आवा, सीखे से पहले हमें मन प्रार्थना करो। स्वर्गवासी पिता परमेश्वर, धन्यवाद देख चाहो ना इस सुंदर समय देख लगिन। पवित्र आत्मा दे ताकि तोर वचन के जैसन तोर चाहिए वैसन हमें सीखे पारो और तोर डहर में चले पारो। प्रार्थना की यीशु के नाम से, आमीन। तो इस त्रिमास में हमें मन सीखो थी तीन लौकिक संदेश और इस सप्ताह कर पाठ 12 है के और पाठ कर शीर्षक के परमेश्वर की मोहर और पशु की छाप, भाग 2। याद वचन लेवल जाए प्रकाशित वाक्य 7 अध्याय कर 2 और 3 पद से। फिर मैंने एक और स्वर्गदूत को जीवते परमेश्वर की मोहर लिए हुए पूरब की से ऊपर की ओर आते देखा। उसने उन चारों स्वर्गदूतों से, जिन्हें पृथ्वी और समुद्र की हानि करने का अधिकार दिया गया था, ऊंचे शब्द से पुकार कर कहा, जब तक हम अपने परमेश्वर के दासों के माथे पर मुहर न लगा दें, तब तक पृथ्वी और समुद्र और पेड़ों को हानि ना पहुंचाना। 15वीं शताब्दी कर बात है कि और ये उत्तरी इटली कर बात है के जहाँ विश्वासी मसीही मन रहत रहें और उमन अल्प्स पहाड़ में रहत रहें और अल्प्स पहाड़ कर पिडमांट घाटी में वो विश्वासी मन रहत रहे, जेके कहल जात रहे वाल्डेंसस। और ईमन बाइबल और ईश्वर के प्रति बहुत वफादार रहे। जितना उमन के बाइबल कर जानकारी रहे, उतना उमन कर पालन करत रहे और विश्वास में बहुत मजबूत और पक्का रहें। और उकरे चलते, उमनक विश्वास कर चलते, उमनक जीवन में का अलग सताहट अलग। सन 1488 में लोयस कर घाटी में वाल्डेंसस आदमी मन के उन उकर विश्वास कर चलते रोमन चर्च बेरहमी से हत्या कर दिलें। रोमन चर्च द्वारा बेरहमी से हत्या कर देवल गेलक 1488 में। और फिर बताल जाए, 17वीं शताब्दी में फिर से ये सताहट अलग, जब सेवाय कर रविवार कर पाठ के देखो, घातक घाव। घातक घाव, जैसे कि हमरे मन सीखली या अध्ययन करली प्रकाशित वाक्य 13 और 14 अध्याय में कि पशु शक्ति जे झूठी उपासना कर विश्वव्यापी व्यवस्था कर प्रतिनिधि तत्व करेला। तो हमरे मन के इकर में और भी सीखे के लगिन आहे। प्रकाशित वाक्य 13:5 में बताल जा है कि ई पशु शक्ति जो है 42 महीना तक का करी, शासन करी। और प्रकाशित वाक्य 12 अध्याय कर 6 और 14 पद में वह बात के 2060 दिन बताल जाहे और दानियल 7:25 में 3.5 काल या समय, समयों और आधा समय, इस तरह से उकर समय अवधि के बता है। तो जब हमरे मन बाइबल में समय अवधि कर बारे में सीखीला, तो हमरे के एक बात के याद रखे का है कि बाइबल में एक दिन एक साल कर बराबर हमरे के लिए का है। एक दिन के एक साल कर बराबर लेवे का है और इस सिद्धांत हमें मन पाविला गिनती 14 अध्याय कर 34 में और यहेजकेल 4 अध्याय कर 6 पद में एक दिन एक साल कर बराबर होवेला। इस चीज़ के हमरे के ध्यान में रखे का है। और जब हमें मन समय अवधि कर बारे में सीखीला, तो दानियल 9 अध्याय का 24 से 27 पद में भी हमें मन 70 सप्ताह के बारे में पाविला। तो इके भी हमरे मन के एक दिन एक साल कर बराबर होल, यह लेखन हमरे के लेवे आहे। और प्राचीन कैलेंडर में हमें मन पाविला कि एक महीना 30 दिन कर होत रहे और एक साल 360 दिन कर होत रहे। तो हमरे मन के 30 दिन और साल 360 दिन हमरे मन के लेवे का है, जब हमरे मन समय अवधि कर बारे में बाइबल में सीखिला। चौथी शताब्दी में रोमन सम्राट कर नाम कॉन्स्टेंटाइन रहे, जे अपन पूरे साम्राज्य में ईसाई धर्म के वैध घोषित करलक। सोमवार कर पाठ के देखो, दूर होना, दूर होना। दूसरा थिस्सलुनीकियों 2 अध्याय कर 3 और 4 पद में और 8 से लेकर के 12 पद में प्रेरित पौलुस बताएला कि किस प्रकार से मसीही विरोधी शक्ति यीशु मसीह कर आवे से पहले किस प्रकार से काम करी और परमेश्वर कर आदमी मन के या संसार कर आदमी मन के किस तरह से भटकाए देबाए सच्चाई कर मार्ग से, इकर में जिक्र करल जाहे। मैं पढ़े के चाहो ना, दूसरा थिस्सलुनीकी 2 अध्याय का 3 और 4 पद। किसी रीति से किसी के धोखे में ना आना, क्योंकि वह दिन ना आएगा जब तक धर्म का त्याग ना होले और पाप का पुरुष अर्थात विनाश का पुत्र प्रकट ना हो, जो विरोध करता है हर एक से जो ईश्वर या पूज्य कहलाता है, अपने आप को बड़ा ठहराता है, यहाँ तक कि वह परमेश्वर के मंदिर में बैठकर अपने आप को ईश्वर ठहराता है। 9 पद में कहला, उस अधर्मी का आना शैतान के कार्य के अनुसार सब प्रकार की झूठी सामर्थ और चिन्ह और अद्भुत काम के साथ और नाश होने वालों के लिए अधर्म के सब प्रकार के धोखे के साथ होगा, क्योंकि उन्होंने सत्य से प्रेम नहीं किया जिससे उनका उद्धार होता। तो इस प्रकार से देखिला कि प्रेरित पौलुस मंडली कलिसिया लेकिन चिंतित रहे कि शैतान उमनक बीच में किस तरह से काम करी और सेकर से उगो चेतावनी देथे कि तोरे मन के उस इंसान से पाप कर पुरुष या विनाश कर पुत्र या अधर्मी से संबोधित करो थे कि उस अधर्मी से का रहे का है, सावधान रह कर जरूरत है, क्योंकि वो गो दुनिया में या कलिसिया में का का चिन्ह, चमत्कार, अद्भुत काम के द्वारा से आदमी मन के परमेश्वर कर मार्ग से भटकाए देवी, ईश्वर से दूर करी और इस तरह से आदमी मन धर्म त्याग करवाएं और ईश्वर के छोड़ देवाएं। और सेकर से प्रेरित पौलुस जो है पहले से चेतावनी देते। तो हमें मन पा और ई विनाश, ई पाप कर पुरुष जे हेके। मंगलवार कर पाठ के देखो, शैतान की अंतिम युक्ति, शैतान की अंतिम युक्ति। सर्वेक्षण से संस्थान और सरकारों में विश्वास कर गहरी कमी कर पता चल है। लाखों लोग अफसोस करे ना कि कोई आहे जे नैतिक रूप से विश्व कर अगुवाई कर सके ना। प्रकाशित वाक्य कर भविष्यवाणी जे पशु शक्ति कर बारे में पहचान करेला, जे कि एक धार्मिक राजनीतिक शक्ति है के जे इस भूमिका के भरी और दुनिया के का करी, अगुवाई करी। और बताल जाहे प्रकाशित वाक्य 17 अध्याय कर 12 से 14 में, इकर में तीन महत्वपूर्ण बात के बताल जाहे कि किस प्रकार से इस पशु शक्ति जे आहे काम करी। तो यहाँ सबसे पहले बताल जाहे कि राजनीतिक शक्ति जे रही उमन एक मन होई करके। अपन शक्ति और अधिकार पशु के देवें। पहली बात कि जितना ये राजनीतिक शक्ति होवें, उमन एक मन होई करके अपन शक्ति और अधिकार के पशु के देवें। दूसरी बात है कि गलत करे वाला ये जे समूह होई, ये यीशु मेमने के खिलाफ में युद्ध करवाएं। और तीसरी बात है कि पृथ्वी के अंतिम युद्ध में मसीह और उकर अनुयायी मन विजय होवें, पशु हार जावी और यीशु जीती। तो शैतान किस तरह से दुनिया के या राष्ट्र के या देश के का करी, अपन काम लगिन इस्तेमाल करी, उकर बारे में हमें मन पावीला। और रोमन साम्राज्य कर पतन के द्वारा से हमें मन के कुछ पता चलेला, जब उत्तर से जर्मन आक्रमण। बुधवार कर पाठ है के पशु की छाप। पशु की छाप पदस्थल लेवल जा है प्रकाशित वाक्य 14:9 में पावीला तीसरा स्वर्गदूत कर संदेश, जेकर में परमेश्वर चेतावनी देवेला कि जे कोई मन उस पशु और उकर मूर्ति की पूजा करवें और अपन माथे या अपन हाथ में उकर छाप लेवें, तो उ मन के परमेश्वर कर बटले का मिली? दंड मिली। परमेश्वर बटले दंड मिली। और फिर प्रकाशित वाक्य 14:12 में पाविला कि पवित्र लोग आदमी मन कर धीरज का में रही, जेमन परमेश्वर कर आज्ञा के मानबें और यीशु पर अपन विश्वास के बरकरार रखबें। परमेश्वर कर आज्ञा के मानबें और यीशु पर अपन विश्वास के बरकरार रखबें। तो दुनिया कर अंत में हमें मन देखे पारो थी भविष्यवाणी कर किताब के द्वारा से कि एक बटे तो पशु कर पूजा करे वाला मन रहबें और दूसरा बटे परमेश्वर कर आज्ञा के माने वाला रहबें और उकर यीशु मसीह पर विश्वास करे वाला मन रहबें। और परमेश्वर कर आज्ञा में चौथी आज्ञा भी शामिल आहे, जेके कि परमेश्वर कर आदिमन परमेश्वर कर विश्राम दिन के भी मानबें। और पाविला कि शैतान संसार कर शासक राजा मन के माध्यम से का करी? काम करी और उपासना के केंद्र पर का करी? हमला करी और परमेश्वर कर अधिकार के कमजोर करे कर का करी? प्रयास करी, अर्थात विश्राम दिन के। पशु कर छाप या माथे पर या हाथ पर लगाई जाती है। माथा मन कर प्रतीक है के जहाँ विवेक, कारण और निर्णय स्थित है। हाथ इकर विपरीत कार्यों और कर्मों कर काहे के प्रतीक है के। तो समय आवत है और बहुत जल्दी आवे वाला है, हमार जे धर्म कर जे स्वतंत्रता आहे, धर्म कर जे आज़ादी आहे, वो आज़ादी हमर मन से छीन लेवल जाई। और जे आदमी मन ईमानदारी से बृहस्पतिवार कर शीर्षक है के सबत इम्तिहान। सबत इम्तिहान दुनिया के परिस्थिति के देखते हुए ऐसा लगे कि सताहट लगिन मंच तैयार करल जाथे। 6 जून 2012 के पोप बेनेडिक्ट 16वें गो रोम कर सेंट पीटर्स स्क्वायर में एकत्रित 15,000 से अधिक आदमी मन से तत्काल अपील करलक कि रविवार के सब कर लगिन विश्राम कर दिन होवे के चाहिए। ताकि आदमी मन अपन परिवार और ईश्वर कर साथ रहे लगिन स्वतंत्र होवें। तो इस अपील में पाविल कि पोप बेनेडिक्ट जे आहे, उगो का करत है? रविवार पालन के बढ़ावा देथे और परमेश्वर का विश्राम दिन, सबत दिन, सतवा दिन के क्या करत है? ओकर विरोध में खड़ा होथे। तो बहुत जल्दी दुनिया में कानून पास हुई या पारित करल जाई और जे मन ईमानदारी से परमेश्वर कर वचन कर अनुसार पालन करवाए और सच्चा सबत कर दिन के पालन करवाए, उमन के समाज के सर्वोत्तम हित कर विरोधी मानवाए और उमन के बहिष्कार, समाज से बहिष्कार करल जावे। और ऐसा संकट कर समय में परमेश्वर कर आदमी मन विश्वास में और प्रभु यीशु कर विश्वास में और बढ़ते जा पाए और उकर अनुग्रह और सामर्थ्य कर द्वारा से उकर अनुसरण करते रह पाए और उमन दबाव में नी आबाएं। और पशु कर छाप कर विपरीत परमेश्वर कर आदमी मन परमेश्वर कर मोहर के का करबाएं? प्राप्त करबाएं। प्राचीन काल में आधिकारिक दस्तावेजों के प्रामाणिक निकता करेक लगिन, प्रमाणित करेक लगिन मुहर कर उपयोग करल जात रहे। शुक्रवार कर पाठ के देखो अतिरिक्त विचार। Ellen G White, Testimonies for the Church, volume 5, page 451 से लेवल जाहे। यहाँ इस प्रकार से लिखेल, जब प्रोटेस्टेंटवाद रोमन शक्ति कर हाथ थामे लगिन खाड़ी में अपन हाथ फैलाबाएं, जब उ मन अध्यात्मवाद से हाथ मिलाए लगिन रसातल तक पहुँचबाएं और जब ई तीन गुना संघ के प्रभाव कर तहत हमार देश, यूनाइटेड स्टेट ऑफ अमेरिका, एक प्रोटेस्टेंट और रिपब्लिकन सरकार कर रूप में अपन संविधान कर हर सिद्धांत कर खंडन करवाएं और पोपीय झूठ और भ्रम के कर प्रचार कर लगिन प्रावधान करवाएं, तब हमें मन जाने सकोब कि शैतान कर अद्भुत काम कर समय आए जाहे और अंत निकट आहे। तो इस प्रकार से एलन जी वाइट कर लेख में बताल जाहे। और पाठ में बताल जाहे कि रविवार विरोधी ताकत मनक उपासना कर दिन है के। रविवार विरोधी ताकत, परमेश्वर विरोधी ताकत मनक उपासना कर दिन है के। और अजगर, जे की एक शैतान है के, उगो खुद कर का करेल? पूजा करवाए कर कोशिश करेल और दुनिया के बताए कर कोशिश करेल कि परमेश्वर कर जे कानून है के, वो ठीक ना लगे, अन्यायपूर्ण है के और जेके की बदले कर जरूरत है और ब्रह्मांड में परमेश्वर कर स्थान के छीने कर उगो का करेल? कोशिश करेल। अजगर को परमेश्वर कर व्यवस्था के बदल दे है, जहाँ परमेश्वर के एक सृष्टिकर्ता और उद्धारकर्ता के। लेकिन आवाज सीखे से पहले हमें मन प्रार्थना करो। स्वर्गवासी पिता परमेश्वर, धन्यवाद देख चाहो ना इस सुंदर समय देख लगिन। पवित्र आत्मा दे ताकि तोर वचन के जैसन तोर चाहिसला वैसन हमें सीखे के पारो और तोर डहर में चले के पारो। प्रार्थना की यीशु के नाम से, आमीन।